हम तो ढेर दिन से ही ड्रामा देखो तानी। वो हमेशा कहले जो हम अलग रहे तुम अलग हो जाओ। वो अपन अलग हो जाओ, अपन खाओ बनाओ पियो खाओ, अपन अलग रहो। ओकरा से हमरा कोनो मतलब लेना देना नहीं है। ओकरा जौन बुझाए तनु अपन को। हां त आज एकदम ओकरा के अलग करिए दी रहुआ। हमियो ओकर रोज रोज बोली नहीं की बर्दाश्त कर सकते। रहुआ तरह साथ के तो हम से बतिया लेता नहीं। अब बतिया के तब ओकरा के हम अलग कहता नहीं। वो अपन जे बुझा से करो चाहे जहां मन के तहां जाओ रहो, ओसे हमरा कोनो ठीक बा। हाली चाली आई बाप रे बाप का हो बोली काता ना लेट को दल एगो चाय बना के लिए आवे यही चला तो सबेरे मारा मारी दोनों के दोनों कहले रहली हस। मारा मारी हां चाय खाती काहे झगड़ा कइले रहली? छोटकी गलिया तनी चाय मांगला तो बड़की ओकरे पर पड़ गेलखिया। हम गने तो हमरो के वही सब कर्म क देलखिया। ये काथी के ओकरा गर्मी धइले बा जे हम अलग रहे। ए अब बोरकी तो एकमा के लगे आमदारी के ही हो, आमदारी के